माता कौशल्या शंकर जी के आराधना करत हे दादा। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी के आराधना। अउ जे 12 साल ले मन्नत मांगथे, भगवान ओला मन इच्छा बर प्राप्ति करथे। तब तो बोल बम जाथे टूरा मन, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे कथिया। कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में। जे रोज दिन छार ल चुपरत हे, वो राख ल चुपरत हे, करिया रही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दुनिया में, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ओला सिंगार पसंद नहीं। सब देवता मन ल देखबे त भाई पोशाक वाला हे, लेकिन शंकर जी जेला दुनिया धारण नहीं करे, तेला अपन धारण करथे। भभूति रमाही तहू बने वाला चूल्हा वाला राख थोरे, मइनसे लेसे वाला राख। आदमी हमन छुआ मानथन ओला। शंकर जी कथे, "लान ना चुपन ना, क्या होगा?" है नी? सांप ला हमन डर्राथन, चाब दिही काठी पर जाही, लान लपेट। कतका चाबी चाबत रही मोर। बिछी, कोकलेन वो। उला देख के तो आदमी कोकलेन बनाए हे, ओकर बबल सब। वो शंकर जी कोकलेन हे, जे भजन नहीं करे तेला शंकर जी कोकलेन कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। वो बिछी जेला देख के कोकलेन बने, भगवान कसम, अउ कोई उपाय नहीं ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात त दुनिया तिरस्कार करथे, तेला शंकर जी अपनाथे, तब ओला महाकाल कथन। भाई, भूत प्रेत ला कोनो सुहाथन? भूत प्रेत ला, एको झन ला भूत दार धारी नी, वह जूता ल सुंघाव, अउ ओकर आँखी में मिर्चा गुड़ तोरे हाथ रख। काबर आए हस? जाबे कि नहीं जाबे? आगे हन। एको झन भूत धरथे, त 2 साल रहे रे बड़े दई कथस। भूत धरी तेला, आँखी में कर प्याज लहसुन रिकोर, फुकैया ल बलाव रे, जूता मारो कहत रथे। ओला नी सुहाय तेला अपन राखथे। हमन ला दुनिया में कोनो नी सुहाय महाराज, ले मोर कर रहे रहा। दुनिया तिरस्कार करथे, ते मन मोर कर रहा, तब वो बड़ा देव बने, फालतू में नी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके, है नी, रक्षा करत हे, उही बड़े का। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कौशल्या माता जब ले होश संभाले हे, तब ले शंकर जी के आराधना करत हे, पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अइसे थारी में, अइसे, अउ सलवार सूट लगा हे अइसे, कुंवारी ही नहीं वो, अउ छोकरी मन अइसे लगाथे ना, डोकरी थोरे लगाही भाई, छोकरी मन। अउ पूजा पाठ के सामान, ये दे, मंदिर देवाला जाबे तइसे धर के जाबे, अच्छा नहीं, रामायण शुरू हो गई। ये दे, अब आपो मन आए, तहू मन पूजा करे हो बिहनिया। आए हो नी? छट्ठी जाथे तभो दार चाउर धर के जाथे। अउ चल ना रे, छट्ठी कहि के। कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। रेंगबे तब अइसे, अइसे करबे, अइसे। अउ एक कनी घुचे रह। भक ले। हव, मोर तीर में रथे ते झटका मटका में पर देथे ना। अउ सुल अंते रथे, वो थोरे जानत हे, यार हावे कही। अब रेंगथे त अइसे, अइसे करथो नी। अइसे वो हाथ ला, धुन अइसे कर देबे, कोई जरूरत नहीं कहि के। गड़बड़ हो जाही, लकड़ी जाही ते मन ल देखू, अइसे बोहे रही, वो मन लुंगात रथे, यही हम तो आगी नहीं बारे नहीं से। हाथ नहीं हे, हाथ त अइसे करबे, ये नहीं रही काला अइसे, अइसे करबे। अब बड़ विचित्र हे उनका, माता मन के। हमन छोकरा मन खान में बोहथन ते दौड़े नहीं सकन भाई। अउ मन बड़े जान रचरचात ले लकड़ी के ये गट्ठा बनही, अब बोहे रही। हाँ, अब एक के हाथ में धरी, अब अइसे करिस नहीं, त फेर ओकर एक्सीलेटर बढ़ गे, मैं बता दिया। ते नहीं सकत जी छोकरा। एतिक ज्यादा होई नहीं, तेतिन धर के एतिन शुरू कर दे। वो दोनों धार ले चलही ते सकबे। चार गेर वाला हे, वो तो कई ठन गेर हे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, त माता मन के, हाँ, ये रेंगबे तब ये बैलेंस हे। ये, एला बनाई ते बनाई, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे ऑटोमेटिक। इला देख के दुकान वाला मन शटर बनाए हे, का बबा घर ले बनाए। ये भगवान के शटर, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे ऑटोमेटिक। अब बीच में नींद हे दाई ददा हो, अइसे इच्छा मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, निताज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रह। ये तन ल भगवान अनमोल बनाए। कुमारी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे दादा शंकर जी के दरबार। दादा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले के बड़े जान घंटा बंधाए, तेल बजाए लग गे, ठना ना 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 ना। मंदिर द्वार में जाओ त बड़े वाला घंटा, ठना ना ना ना, अतकी बनी ठेरी ले, छेरी घंटी का बड़े वाला घंटा, हे नी? शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अउ गला म सांप। तिल देखना वो सांप निकले हे, अन तेल देखथस, ए दे गला म सांप। अउ शिव जी ला पूजा करे लग गे, कौशल्या माता मांगत हे चंदन लगई, त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, देवी पूजा करथो, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलावो, सुकुरदुम हो जाथो। वो बिंदिया लगाथे काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथो दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तोर ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। दाढ़ी बढ़ाए ले, पिंवरा पिंवरा पहिरे ले कोनो साधु बन जाही वो, अउ चाल में कीरा पर गे त ओकर दाढ़ी में दावा धराए के लगे। अब आसाराम फासाराम होगे, नइ देखत हस रात दिन टीवी में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। तब करने वाला हो, अइसे पति देबे मोला, हृदय भगति मति सारंग पानी, अइसने पति। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारी गामी होथे। तो अइसे पति मोला दे, ते धर्म धारण करने वाला हो। कहिके शिव जी में अभिषेक करत हे, अउ शिव जी पूजा करबे, सुंदर पत्नी मिलही, पति मिलही। हाँ, अब मिलथे तब आदमी पूजा करथे, बिना फायदा कोई काम नइ करे, मैं बता दे। ये रामायण होथे तेमे कहीं नइ मिले कथा, बड़े बड़े बात बनथे। कथा होथे जेकरा, त ओकर तीर्थ के निवास रथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जे दिन भगवान के कथा का आयोजन होथे ना, ओकर जम्मो तीर्थ के निवास हो जथे, ओकर ज्योति जलथे ना, ओकरा वो भगवान करा। हाँ, ओमे सब तीर्थ के निवास। अउ तीर्थ आगे मतलब देवता आगे, अउ देवता आगे त एकर कथा सुना सुनात अपन जो भी दुख हे ना, ओला बताना चाहिए भगवान ल। मने मन में चिल्ला के मत गोठिया, सब्बो झन चिल्लाही त हमन मर जाबो। मने मन में कबे मन के बात ल गड़रिया जाने, अइसे हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे। त मन के बात ल गड़रिया, गड़रिया मतलब उही ल कथे, जे गड़ने वाला हे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान मन हाना जोड़े हे तेला, मन के बात ल दूसरा जान सकथे का? केवल परमात्मा जानथे ए बात। त मने मन में जो भी दुख हे तेला बता दे, नौकरी चाकरी मिल जातिस वो दिही, बने बने छोकरा मिल जातिस वो दिही, लोग लइका आतिस वो दिही, लड़की आतिस वो दिही, लड़का आही वो दिही, एक ठन नहीं दू ठन, जा उही ह दिही। तब तो कथे जामर जी आए, कइसे बरोबर दिखथे बहिनी, दोनों झन सकल सूरत। जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। कई जगह देखे ल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देने वाला कोन हे? वो परमात्मा। अउ ओकरे से याचना करो, अउ दुनिया ल मांगबे सब हरने वाला हे ददा, केवल देने वाला परमात्मा हे। अउ उही ल मांगो तब मन के मुराद ह पूरा होथे, तब आदमी पूजा पाठ करथे, बिना फायदा के नइ करे। मैं बता दे, फायदा हे तभे पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे मोला अइसे पति दे, धर्म धारण करने वाला हो, कहिके पूजा पाठ करिस अउ वापस राजमहल आथे गा। अउ राजमहल आइस तब दई ददा बइठे रहय, भानुमान, चंद्रमती रानी। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, अउ उंकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी देवता माता पिता हे, अउ दई ददा के आशीर्वाद मिल गे, मतलब समझ जा, जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। त आजकल उसने बेटा नहीं, हे नी? दई कहाथे, "चल न बेटा, सूजी लगवा देते रे, रात दिन खांस, रात भर में मर जाबे वा, बिहनिया लेगहूं, अभी साइकिल पंचर हे।" अब बाई ल कहन दे, "हाँ, चल जी, थोड़ा छुरा से, हाँ, चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे।" बाई के फरमाइश भले पूरा हो जाय, मैं नइ काहत हों गा बाई तोर जीवन संगनी के फरमाइश पूरा मत कर कहिके, ओकरो का, लेकिन जनम दे हे तेकर, ओकर जियत ले सेवा कर दे, हे नी? चाहा तक नइ पूछे, हे नी? दाई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे गा डोकरी दाई मन। कहाँ बेटा बिन मैं जनम धरे बुढ़त काल में तोला सहारा बनहूँ केहेंव रे। आज मोला एक चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रहितेंव। दाई अउ ददा रो दिस ना, त समझ जा जी वो बेटा के जीवन सुंदर नइ हो सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कभी जीवन में सुखी नइ हो सके, कतको पूजा कर लेते, हे नी? अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के वैष्णो देवी जाथे, चलो बुलावा आय, आओ, जब बस पलटही मरबे उदा। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मरही वो, त घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे त नी मरबे त कइसे करबे? वो देवी तिरस्कार करथे। 9 दिन ले दुर्गा बइठही ना, त वो दाई के सेवा नी करे वो, घर के माता के आदरे नी करे हे ना, ते पंडा बइठ, तुंहर गांव के ला नी कहत बाबा, ओमन गुर्री घुसियाहू मत, उदाहरण के बात हे कहा। अब इहाँ त हम पहिली आए हन, कोन पंडा बइठे तेला थोरे जानत। मैं अनुभव करे हंव तेला बतात हंव, काबर कई जगह हमन जात रथन। वो दाई सेवा नी करे ते पंडा बइठ गे 9 दिन बर चिकमिकी बांध के, जय माता जी कहे। वो 9 दिन ले सेवा करबे नी तो दुर्गा तिरस्कार कर देथे रे। मैं तो 9 दिन बर आए हंव, तोर महतारी तोला 9 महीना कोख में राखे रहिस बेटा, अउ 9 महीना कोख में राखिस, हे नी, कष्ट का अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन कांचा म सूत के तोल सुख म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, बढ़ा दिस, शादी बर बिहाव कर दिस, अरे यहाँ तक के जतका संपत्ति के मालिक बना दिस तोला। तेकर ते नी हो सके, त मैं 9 दिन बर आए हंव, त मोर का होबे, उधार गेट आउट कथे। वो कतको दुर्गा पूजा कर ले, फल नी मिले, मैं बतात हंव। तोल पैदा करे हे ते असली दुर्गा हे, अउ वो तो सौंहत ते पाँव परबे अउ खुशी रह कही जी। वो 9 दिन ले पूजा करबे त, तो जीवन भर पूजा करत रहबे नी, त खुशी रह कहिके नी कहा, इससे भर करे रहे। अब टेंगनही म जाथो त टेंगनही केहे, एको दिन एको झन ला, ले रे खुशी रह, अच्छा करे हस, अइसे कहिके। पाँव परत हन, आत हन, अउ घर में पाँव परबे त उद्दे कही, खुशी रह बेटा। हाँ, हमन अयोध्या गेन गा, नान नान रहेन ओ समय। अउ ढोलक मोलक बजात रहेन त साधु मन सन, गुरुजी मन सन चल देन। जान दे कि हमर दई ददा रोइन, वहाँ वो डहर अब्बड़ रेल चलथे कथे, कहीं नी होय, मोर सन जात हे कि। अउ गुरुजी सन चल देन गा, सिरकट्टी आश्रम ले। मैं वो दारी झोला ओला धरत रहेंव गुरुजी सन। अउ चल देन, अउ गेन त उहाँ अतका मंदिर, वो एक एक रुपया चढ़ाबे तोर पइसा नी पूरे टिकट बर। अतका पइसा त झोली मोर हाथ में रहा। हे नी, पइसा गुरुजी के चढ़ाना हे भगवान, चढ़ाना टेंशन फ्री। हमन तो ओकरे टिकट में गे रहन, वो लेके चल मोर गुरु आश्रम में देख के आहूँ, सिरकट्टी वाला सन गे रहेन। अउ गेन त, हाँ, अयोध्या में पाँव परेन, ओतका दिन ले घूमेन, अउ पाँव परेन तहन आश्रम आएन, तहन जाव रे घर डहर, फिकर करत होही। हे नी, अब आएन, ओ दारी कहाँ के मोबाइल फोबाइल। आएन ते रो डारिन गा, हमला देख के बेटा, ओ डहर अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे रे। बड़े बड़े घोड़ा हे कथे, सब ला देखेन माँ, अब्बड़ मंदिर, अउ पाँव परेन नी, त खुशी रहा कहि पोटार के रो डारिस गा। मैं मन में सोचेंव, अयोध्या गेंव ते फोकट हे। वो कोनो ल खुशी रे पाँव परेन ते खुशी रह नी किहिस। इहाँ अतका दिन में आएन ते पाँव परेन ते खुशी रह किहिस। असली देवी उही हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, ए बात हे, त सबले बड़े देवी माता, सबले बड़े देवता पिता, अउ इकर आशीर्वाद ले लो। मैं नी कहत हों गा, दूसरा के पूजा मत करो कहिके, ओकरे चंग से, हे नी, लेकिन जनम दे हे तेकर पहिली पूजा कर ले, तहन वो देवी देवता मन, हाँ, सब सहारा करही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात मोर जीवन में अनुभव करे हुए बात ल बतात हूँ। मैं कीर्तन में चल दे रहेंव बड़े महाराज सन, अउ हमर माता प्राण त्यागत त्यागत वो आशीर्वाद दे हे, ले बेटा, अरे जे गुरु के संगत में परे हस रे, एक दिन वो गद्दी तोल प्राप्त होही। हाँ, अउ धीरे धीरे सीढ़िया बढ़े, पहिली गोला बजाएन, ओकर बाद ढोलक बजाएन, ओकर बाद ए पेटी, तहन ले ना कथा शुरू कर। ए दे कथा शुरू होगे, अउ वो माता के आशीर्वाद आज प्रतिफल होगे। एक जिला ल कोन कहा, 11 दिन के गणेश पक्ष हे, तो 11 दिन के गणेश पक्ष में 11 जिला ल घूम के आ जाथन हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब आशीर्वाद काकर हे? वो माता के, जे प्राण ल त्यागत त्यागत आशीर्वाद दिस, हे ना, सेवा करेन ते पाएन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये संदेश हे, माता पिता के कभी भी श्राप नहीं लेना, आशीर्वाद लेना। अउ ओकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। कुमारी घलो कहिस पाँव परिस, आगे बेटी पूजा करके, कथे हव माँ, ए ले प्रसाद, ले आराम कर जा तोर कमरा म। त जवान छोकरी छोकरा के अलग से बेडरूम रथे, बेडरूम। कुरिया वो, खोली, काला बेडरूम कथे या कही। अलग पढ़इया लिखइया जवान लइका के अलग से खोली। तब वो कौशल्या माता के घलो के अलग से कमरा, राजा घर का खोली कमी हे का? खोलिस कपाट ला टें कहिके। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे। लकड़ी, अभी तहू मन देखा हो अपन अपन घर के कपाट ला। फाटक लगा के आए हो ना, धुन उघरा कर दे। मोर आत ले सुते रहे रे कुकुर कहिके। नहीं भाई, देख आए, अब देख आए तब ओला खोलबे त उसने बाजथे बरसात में। टें कथे, लकड़ी वाला। अउ टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नहीं जानते न, वहाँ देवभोग डहर, अमली पदर में गेन कीर्तन। अउ रात के कीर्तन होइस तब बिहनिया बलइस गा, हमरो घर चल न चाहा पीहू महाराज, ले चल भाई। अब गेन, त ए मन खुसर गे, अब मैं गेंव ततके जान टीपा खइरपा देवा गे अइसे। आन गा कथे, रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे। त ओ टीपा के कपाट में पालिश में लिख दे रहा हे घर वाला। का लिखे हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ। अइसे कहिके लिखा रहा हे। एक घांव पढ़े त महूं समझ नहीं हे। वो टीपा अपने बारे में लिखवा हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, अइसे कहे। अउ आन गा कथे, रहा ना, त खुसरे बर पेलेंव गा, पहिली पेलेंव चीं करिस, पहिली एक कनी पेलेंव त चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ दे भड़ांग, ए ददा रे। मैं उस दिन जानेंव टीपा के तीन किसम के बाजथे कहे, अउ लकड़ी वाला एके घांव। प्रेम से बोल गुरुदेव।